जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी, आज मोला पुलाव खाए के मन करत रहिस, त मैं पुलाव बनात हूँ। यहाँ पास सब सामग्री कट के रखे हुए हे, आलू, प्याज और खड़ा मसाला। तो यहाँ पास मैं सबसे पहले खड़ा मसाला डाल के आलू और प्याज ला भून लेहूँ। यहाँ पास अदरक लहसुन के पेस्ट डाल देहूँ। एदे अभी थोड़ा से भूनी, ओकर बाद हमन सूखा मसाला भी डाल देबो, हल्दी, धनिया वनिया। और यहाँ पास मैं मटर भी डाले हूँ, मतलब ये सब चीज़ डाले के बाद मटर डाले हूँ, काबर कि मटर जल्दी से पक जथे। और यहाँ पास मैं टमाटर डाले हूँ एक ठो काट के। और मैं यहाँ पास दो झन बर बनात हूँ पुलाव, मोर पति अउ मोर बर। यहाँ पास मैं हरा मिर्चा भी डाल देहूँ, काबर कि बहुत अच्छा टेस्ट आथे। और एमन बहुत अच्छा से भून गए हे संगवारी हो। अभी एमे मैं डालहूँ चावल, ओकर बाद डालबो हमन पानी। तो यहाँ पास मैं यहाँ चावल डाल चुके हूँ। चावल डाले के बाद ही मैं नमक डालथों, त मोला ज़्यादा अच्छा समझ आथे। यहाँ पास मैं डालत हूँ एवरेस्ट के चिकन मसाला। आप मन कोई भी सब मसाला डाल सकथो या फिर नहीं भी डालहू तब भी चलही। मोला अच्छा लगथे तो मैं डाल देहूँ। यहाँ पास मैं पानी डाल देहूँ। मैं दो झन बर बनात हूँ तो। और यहाँ पास मोर पुलाव बन के तैयार हो गए। कितना यमी यमी लगत हे। तो चलो जल्दी से मैं एला प्लेट में निकाल देथों। और कैसे लगत हे आप मन जरूर बताहू। और ऐसी वीडियो देखे बर मोर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर।